तेबे आरंभ करिबा मु वर्तमान अनुरोध करुची कवि प्रणय सुधा को से कार्यक्रम शुभारंभ करिवे। प्रणय भाई। धन्यवाद विनेश बाबू। आउ थे धन्यवाद वैशिष्ट को। एक्चुअली ये जो जुगलबंदी आसर दुईटी पर्याय, तो प्रथम पर्याय रे आमे समस्ते हुए तो गोटे प्रसंग रे सब गजल लिखिचु। प्रसंगटी बोधे प्रेमिक और ईश्वर। प्रेमिक ईश्वर प्रथम पर्याय रे आमे समस्ते से प्रसंग रे ही संपूर्ण गजल पढ़ू। तो मोर गजल शीर्षक तो लाज। प्रसंग प्रेमिक ईश्वर। तो लाजरे निहाती जादू थिला, तो लाजरे निहाती जादू थिला मु बीतेइली अमा अंधार। तो लाजरे निहाती जादू थिला मु बीताइली अमा अंधार। तो लुहरे गंगा थिला बोली सिना प्रेमिक को कलु ईश्वर। जाने ना, धन्यवाद तृप्ति। जाने ना सहरे निंदा केते थिला, जाने ना सहरे निंदा केते थिला, थिला केते अपवाद। मनर आईना भांगिला जेबेठू मना हेला मते मंदिर। तो लुहरे गंगा थिला बोली सिना प्रेमिक को कलु ईश्वर। किए से बाछिला, किए से बाछिला लवंगर क्षेत मिठा डालचिनी गछ छाई। किए से बाछिला लवंगर क्षेत मिठा डालचिनी गछ छाई। मु बाछिली मोर कपाळर प्रेम, मु बाछिली मोर कपाळर प्रेम निया गछ सह फूल अंगार। तो लुहरे गंगा थिला बोली सिना प्रेमिक को कलु ईश्वर। छुरी रे जेतिकी धार थिला, छुरी रे जेतिकी धार थिला सेते गभीरता थिला छाती रे। तो छुरी रे जेतिकी धार थिला सेते गभीरता थिला मो छाती रे। अनेक भेटिले, अनेक भेटिले हेले विश्वास कर मु काहाकू कहिनी केते परिचित ए सहर। कहिथिला जणे केबे, कहिथिला जणे संज जाळिबाकू सलिताटे निजे होई। कहिथिला जणे संज जाळिबाकू सलिताटी निजे होई। कथा उड़ी गला, कना छेड़ी गला, एबे नाही संज कर्प, एबे नाही संज नाही कर्पूर। चिन्ह जदि अछि तेबे मनटिए थिला, चिन्ह जदि अछि तेबे मनटिए ही थिला। बुझी जाओ निजे निजे। ओठरे ओठर नीलाम कथारे जरूरी तो नुहे प्रेम बजार। प्रणय जानिछि, प्रणय जानिछि प्रेमर फेणारे विरह असिली मोहुर मोह। प्रणय जानिछि प्रेमर फेणारे विरह असली मोहुर मोह। जेउठी चमके स्मृतिर बिजुली सेठी लुह लहू मेघ मल्हार, सेठी लुह लहू मेघ मल्हार। तो लुहरे गंगा थिला बोली सिना प्रेमिक को कलु ईश्वर। धन्यवाद। तो यही प्रसंग रे तो सही प्रसंग को नहीं सही प्रसंग को नहीं मु आउ गोटे गजल लिखी। मो आखिरु लुह झरी जाऊ। टिके टिके खाली ट्विस्ट जदि आप जापर मत कहे ताली देकी कहे। तते देखी मो आखिरु लुह झरी जाऊ, मते देखी तो आखिरु लुह सरी जाऊ। मते देखी तो आखिरु लुह सरी जाऊ। जदि चाहूँ तो हसर शाशुघर एबे बाप घर हेबू। जदि चाहूँ तो हसर शाशुघर एबे बाप घर हेबू। तो हस सह मो हसर एबे बाहाघर। तो हस सह मो हसर बाहाघर हेबू। डेणाकटा चढ़ाईर उड़ाण तो देख, डेणाकटा चढ़ाईर उड़ाण तो देख। आकाशरे ताकू एबे घर मिली जाऊ, आकाशरे ताकू एबे घर मिली जाऊ। मला मरुभूमिटे मु ए प्रेम पृथ्वी रे,
मला मरुभूमिटे मु ए प्रेम पृथ्वी रे मो शोष देखी आज नदी फेरी जाऊ मो शोष देखी आज ए नदी फेरी जाऊ अदिने तो लुह जदि धारा श्रावण हुए अदिन रे तो लुह जदि धारा श्रावण हुए सेई बेले छाती मोर माटी हेई जाऊ सेई बेले छाती मोर माटी हेई जाऊ फास देई चढ़ई को कह बांधी को हुए फास देई चढ़ई को कह बांधी को हुए बुलीवाली आकाशटा से निजे फेरी आसू बुलीवाली आकाशटा से निजे फेरी आसू बेसी किछि नुहे खाली एतिकी मु चाहे बेसी किछि नुहे खाली एतिकी मु चाहे तते केही आंकिले मो मुह दिसी जाऊ तते केही आंकिले मो मुह दिसी जाऊ पचारना पत्र झड़ा ऋतुटे मु कहा अपेक्षार पचारना पत्र झड़ा ऋतुटे मु कहा अपेक्षार तोनार मौसुमी मते छुई दे जाऊ तोनार मौसुमी मते छुई दे जाऊ मोह मोह जीवन ही प्रेम दे जाने मोह मोह जीवन ही प्रेम दे जाने मो भितरे फी थर तू उखुरेई कहू मो भितरे फी थर तू उखुरेई कहू जेते जेते बेस हेई आईना को चाहे जेते जेते बेस हेई मु आईना को चाहे सेते थर सेते बागे मते तू दिसु थाऊ सेते थर सेते बागे मते तू दिसु थाऊ जाई परी तो देहरे मो छाई लाखी थाऊ जाई परी तो देहरे मो छाई लाखी थाऊ काकर पाई की सकाळ नीति उई आसु थाऊ काकर पाई की सकाळ नीति उई आसु थाऊ मक्ता मक्ता शेष धाड़ी जाई परी तो देहे मो छाई लाखी थाऊ काकर पाई की सकाळ नीति उई आसु थाऊ सुमित एमितिका कविताटे जीवन बहिर सुमित एमितिका कविताटे जीवन बहिर ताको अनुवाद कले केही खाली तू दिसु जाऊ ताको अनुवाद कले केही तू दिसी जाऊ तते देखी मो आखिरु लुह झरी जाऊ मते देखी तो आखिरु लुह सरी जाऊ धन्यवाद तमान मो परे परे काकर टोपारा आखि कवि स्वागतिका मिश्र भाई आमर कहले जमीती कि भाई आमर कहले आमर टॉपिक थिला ईश्वर प्रेमिक और ईश्वर तारी ऊपर मोर या पर गज अंधारर एरुंडी रे दीप परी जलुअछि केही अंधारर एरुंडी रे दीप परी जलुअछि केही मो छातीर दरजरे आस्ते आस्ते सरुअछि केही प्रेमिक से प्रेम तार पापुली रे मंजुआ तिरंग प्रेमिक से प्रेम तार पापुली रे मंजुआ तिरंग विश्वास रे भरोसा रे ईश्वर को टपुअछि केही आहत ए संज बेल मो आखिरे सदा ढल ढल आहत ए संज बेल मो आखिरे सदा ढल ढल ए आखिरु अंधार को पोछि नहीं रातिटीए पालटुछि केही ए आखिरु अंधार को पोछि नहीं रातिटीए पालटुछि केही जणे चट्टाणरू गोटोछि जेते मोर भंगा अवशेष जणे चट्टाणरू गोटोछि जेते मोर भंगा अवशेष तेणे मोपरी रहिबो बोली निजको भांगुअछि केही तेणे मोपरी रहिबो बोली निजको भांगुअछि केही ईश्वरଙ୍କ ଛାଇଟେ ପଡ଼ିଛି ଦେଖ ପ୍ରେମିକ ଦେହରୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଛାଇଟେ ପଡ଼ିଛି ଦେଖ ପ୍ରେମିକ ଦେହରୁ ଅଗରୁ ଚନ୍ଦନ ଛାଡ଼ି ମୋ ଦୁଃଖରେ ଗାଧୋଉଛି କେହି ଅଗରୁ ଚନ୍ଦନ ଛାଡ଼ି ମୋ ଦୁଃଖରେ ଗାଧୋଉଛି କେହି ଅନ୍ଧାର ଗଭାରେ ମୋର ପେନ୍ଥା ପେନ୍ଥା ଆଲୁଅ ସଜେଇ ଅନ୍ଧାର ଗଭାରେ ମୋର ପେନ୍ଥା ପେନ୍ଥା ଆଲୁଅ ସଜେଇ ସକାଳ ପରି ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ଭିତରେ ମୁଁ ଅଛି କେହି ସକାଳ ପରି ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ଭିତରେ ମୁଁ ଅଛି କେହି କେବେଠୁ ପଡ଼ିଛି ତାଲା ମୋ ଭିତରୁ ମୁଖଶାଳାରେ ତ ଭାଙ୍ଗିଯିବ ଜାଣି ସୁଦ୍ଧା ବାଲି ଦେହେ ମନ୍ଦିରଟେ ଗଢ଼ଉଛି କେହି ଭାଙ୍ଗିଯିବ ଜାଣି ସୁଦ୍ଧା ବାଲି ଦେହେ ମନ୍ଦିରଟେ ଗଢ଼ୁଅଛି କେହି ତା ଭାଗର ବାଟରେ ତ କେତେ ଥିଲା ହସର ରୋଷଣୀ ତା ଭାଗର ବାଟରେ ତ କେତେ ଥିଲା ହସର ରୋଷଣୀ
କାକରକୁ ଭଲ ପାଇ ଟୋପାଏ ଲୁହରେ କାହିଁ ବତୁରୁଛି କେହି ବାଃ, ବାଃ, ବାଃ। କାକରକୁ ଭଲ ପାଇ ଟୋପାଏ ଲୁହରେ କାହିଁ ବତୁରୁଛି କେହି ଅନ୍ଧାରର ଏରୁଣ୍ଡିରେ ଦୀପ ପରି ଜଳୁଅଛି କେହି ମୋ ଛାତିର ଦରଜରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ସରୁଅଛି କେହି। ବାଃ ବାଃ ବାଃ। यापर वर्तमान देवी तृप्ति को ये रांची जावाक खूब व्यस्त से गजल पढ़ी सारे केमती रांची भेटे गोटे पकाउछु समस्त को धन्यवाद मु गोटे गजल को स्वर लगे देवा तरन्नुम हो शुणवे समस्ते आशा करुच्ची भल लगे सी ईश्वर आउला आमर कौन प्रेमिक थिला प्रेमिक ईश्वर थिला मु ईश्वरी देवी उपर लिखुची जो देवी को देखिली दुर्गा पूजा छुट्टी रे पुणी थरे ता घर पाखरे दीप जलुथिला धूप उठुथिला दिशुथिला सेई मुह दीप जलुथिला धूप उठुथिला दिशुथिला सेई मुह दुआर से पाखे कातर नजरे चाहिथिला सेई मुह चाहिथिला सेई मुह आखि नुहे से तो आखि नुहे से तो स्वागतिका आखि नुहे से तो कहानी पेड़ीटे विधाता देईची खोली आखि नुहे से तो कहानी पेड़ीटे विधाता देईची खोली से आखि कहानी मते जना जानी थरुथिला सेई मुहा थरुथिला सेई मुहा ए तरनम सब गोटे माने सब पावरफुल लाइन जोटा गायक जाउछि पथर को दिने पथर को दिने देवी करी मोही नारे बसेइथिली पथर को दिने देवी करी मोही नारे बसेइथिली दरिया मझीरे नाकु डुबेई लुचि गला सेई मुहा लुचि गला सेई मुहा बगीचारे दिने बगीचारे दिने ताकोलरे सोई फुलटिए तोलिथिली बगीचारे दिने ताकोलरे सोई फुलटिए तोलिथिली कौन है जानिछ क्यों प्रजापति अभिशाप पाई हजी गला सेई मुहा हजी गला सेई मुहा शेष धाड़ी राति अधे दिने निदरू उठे मागिथिला गोटे चुमा राति अधे दिने निदरू उठे फोन आसे ना बेले बेले मते गुड नाइट किस दिन केमती रहीगल फोन रे राति अधे दिने निदरू उठे मागिथिला गोटे चुमा जह्न फेरी नाही राति सरी नाही लिभि गला सेई मुहा लिभि गला सेई मुहा थैंक यू परवर्ती कविता वर्तमान नाही आउ जह्न राति पाणिचिया प्रेम गप नहीं आसी नाही आउ जह्न राति पाणिचिया प्रेम गप नहीं कथा जेते सरीबनी कही जेबे फूल गछटिए जाइथिला मरी किए आसी छापिला खबर किए आसी छापिला खबर
ए रास्ता काले गलित फूलर प्रेम एक जंगली निआटे मन जाले भारी थिरी थिरी दूरे किए पढ़ुची स्तबटे दूरे किए पढ़ुची स्तबटे प्रेम काले स्तब प्रिय ऋतु दशहरा रे भारी भीड़ राति रुह टिके सुअंतु ईश्वरी जलीगले फूल जेते सबू देख जलीगले फूल जेते सबू लंपट से खरा देहे जाई दुनिया माने ना कहीं प्रेम बिना पृथ्वीटा खपरा जेपरी प्रेम बिना पृथ्वीटा खपरा जेपरी पिंडारे मो जलुची एबे भी पिंडारे मो जलुची एबे भी दीपटीए अखंड प्रेमर पिंडरे मो दुलुके एबे भी पदध्वनि जे जाइथिला फेरी शेष धाड़ी अगणारे शून्य छाई नाचे अगणारे शून्य छाई नाचे दूर हाथे मो चिन्हा महक घरे मोर अपूजा ईश्वर दूर देशे हरि हरि हुरी दूर देशे हरि हरि हुरी। धन्यवाद। वर्तमान आमर एई पर्यायर द्वितीय थाक आरंभ करिवे पुणी आमर प्रिय पितामह प्रणय भाई तेणु मु प्रणय भाई को पुणी थरे दउची हमको बाटा कढै नेबे प्रणय भाई। अच्छा यही जो द्वितीय पर्याय प्रसंग को नहीं कि आम भितर टिके खुटखाट अच्छी हाँ खुटखाट अच्छी टणा घोषरा अच्छी तो टिके रिलेट कर पारे भल लगे जेतिकी बंचीबी जानिबी सेतिकी तुमको अपेक्षा मोर जानिबी सेतिकी तुमको अपेक्षा मोर मलयर मधु मिलन पाई तो नथिला कपाळे गार मलयर मधु मिलन पाई तो नथिला कपाळे गार प्रतिश्रुति तार एका साथी मोर घर को फेरिबा पाई नहले ए मधु शाला तो बाहाना आखि टिके मुजिबार वाह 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 कौन शेष धाटा है तुम आखि टिके मुजिबार शेष धाड़ीटा नहले ए मधु शाला तो बाहाना आखि टिके मुजिबार आखि मुझी देले कहरे प्रणय अपेक्षा की सरी जाए आखि मुझी देले कहरे प्रणय अपेक्षा की सरी जाए खोजी खोजी जदि प्रणय न मिले प्रणय की मरी जाए आखि मुझी देले कहरे प्रणय अपेक्षा की सरी जाए खोजी खोजी जदि प्रणय न मिले प्रणय की मरी जाए काहाटू शिखिलु कपाळर कथा किए शिखैला तते काहाटू शिखिलु कपाळर कथा किए शिखैला तते काली जाए तो कहू तो नथिलु निशान चढ़िवा जाए वाह काली जाए कहीं कहू तो नथिलु निशान चढ़िवा जाए आखि मुझी देले कहरे प्रणय अपेक्षा की सरी जाए कहीं की कहू नथिले मु कहूची कहीदेले काले सरीजीव किए थाऊ किछि कथा बाकी केमिति कहिबी से प्रतीक्षा आकाशे परकटा एक पक्षी कहीं सुमित खोजु आज तुरे माटी मुहा जेते प्रेम मधुशाला एठी शेष बंधनटे जही विरहर निया साखी जही विरहर निया साखी बिनेश कहले मधुशाला को जीवाको मधुशाला को कहीं जीवी मधुशाला नुहे तो बाहुरे मते बेहोश करिक रखिता मधुशाला नुहे तो बाहुरे मते बेहोश करिक रखिता तो ओढ़णी रे मते चुमुकी परिका छाती रे पकई रखिता तो ओढ़णी रे मते चुमुकी परिका छाती रे पकई रखिता बिनेश तू भी जळुछु बिनेश तू भी जळुछु मु भी जळुछि बिनेश तू भी जळुछु मु भी जळुछि ता छुआ रे केते तिथि से छुआर स्मृति दूरे ठेली पारे नहीं से छुआर स्मृति दूरे ठेली पारे नहीं विरहर जाड़ राति से कहले तांकर बेहोश होबा पई बाहु बंधन दरकार मु कहूची बाहु बंधन ठो आहुरी भी किछि जिंस अछि बेहोश होबा पई
ମାତାଲ ହେବାକୁ ଆଖି ହିଁ ତ କାଫି। ସେ ସେଇଥିପାଇଁ ଆଖି ବେଳେ ସଗ ଟିକେ ଡାକିଥିଲେ। ମାତାଲ ହେବାକୁ ଆଖି ହିଁ ତ କାଫି, ବାହୁ ବନ୍ଧନ ତୁ ଖୋଜ କାହିଁ। ପ୍ରେମର ରାସ୍ତାରେ ସିଏ କି ପ୍ରେମିକ ଯେ ବିରହକୁ ଚୁମେ ନାହିଁ। ଅପ୍ରେମରେ ମତେ ମରି ଆସେ ନାହିଁ, ଅପ୍ରେମରେ ମତେ ମରି ଆସେ ନାହିଁ। ଜାଣି ତୁ ଏତିକି ଥା, ଆମ ଏ ବିରହ ଆଜୀବନ ଜଳୁଥାଉ ମଧୁଶାଳାଟିଏ ହେଇ। ଆମ ଏ ଜୀବନ ଆଜୀବନ ଜଳୁଥାଉ ମଧୁଶାଳାଟିଏ ହେଇ। ଆଞ୍ଚି ବସ୍ ଭୁଲିଯିବି। କଣ ହେଲା? ସୁମିତ କଣ ହେଲା? ମୁଁ ଆଗରୁ କହୁନଥିଲି କିଛି ନାଇଁ କି? କହିଲି ସେତିକି ଆଲୁଅ ବାକି ସବୁ ଖାଲି ଅନ୍ଧାର। ଯେତିକି କହିଲି ସେତିକି ଆଲୁଅ ବାକି ସବୁ ଖାଲି ଅନ୍ଧାର। ଫୁଲ ପୂର୍ବରୁ ବଗିଚା ଜାଣିଛି କେତେ ଗଢ଼ା ହେବ ଫୁଲହାର। ଫୁଲ ପୂର୍ବରୁ ବଗିଚା ଜାଣିଛି କେତେ ଗଢ଼ା ହେବ ଫୁଲହାର। ମରି ହଜିଗଲେ ଜଳିଯାଏ ସିନା ଦେହ ଦୁଃଖର ବନ। ମରି ହଜିଗଲେ ଜଳିଯାଏ ସିନା ଦେହ ଦୁଃଖର ବନ। ନହେଲେ ସବୁ ଅପେକ୍ଷା ଅଙ୍ଗାରେ ପ୍ରଣୟ ତ ଚିର ଅମର। ପ୍ରଣୟ ମରିବ କେମିତି? ମିଳନ ତ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ, ମିଳନ ତ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ, ବିରହ ମୋ ଆଶାବାଡ଼ି। ମିଳନ ତ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ, ବିରହ ମୋ ଆଶାବାଡ଼ି। ଏମିତି ଛାତକୁ ଆସିଲି କେମିତି, ଯହିଁ ନାହିଁ ଗୋଟେ ବୋଲି ସିଡ଼ି। ଏମିତି ଛାତକୁ ଆସିଲି କେମିତି, ଯହିଁ ନାହିଁ ଗୋଟେ ବୋଲି ସିଡ଼ି। ନା ଆକାଶ ଅଛି ମୋ ଆକାଶ ହେଇ, ନା ଆକାଶ ଅଛି ମୋ ଆକାଶ ହେଇ, ନା ମାଟି ଅଛି ପାଦ ତଳେ। ନା ଆକାଶ ଅଛି ମୋ ଆକାଶ ହେଇ, ନା ମାଟି ଅଛି ପାଦ ତଳେ। ତଥାପି ସୁମିତ ହସୁଛି ଯେମିତି, ସତେ ଦୁଃଖକୁ ଜିତିଛି କାଳେ, ସତେ ଦୁଃଖକୁ ଜିତିଛି କାଳେ। ବାଃ, ଚମତ୍କାର। ଏଠି ପ୍ରଣୟ ଭାଇ ଓ ସୁମିତ ଭାଇଙ୍କୁ ସେ ଦୀପ ଲିଭଉଥିଲେ ମଝିରେ ମଝିରେ, ଦୀପ ଲିଭିବାକୁ ଡରୁଥିଲେ। ତ ମୁଁ କହୁଛି, ଦୀପ ଲିଭିବାଟା ଥୟ ଏଠି ଜାଣ, ଦୀପ ଲିଭିବାଟା ଥୟ ଏଠି ଜାଣ। ଅନ୍ଧାରକୁ କାହିଁ ଡର, ମନ ପଞ୍ଜୁରୀରୁ ପକ୍ଷୀ ଉଡ଼ିଯିବ, ଦିନେ ଝାଡ଼ି ସବୁ ଅନ୍ତରଙ୍ଗ ପର। ବିରହୀ ସଞ୍ଜରେ ଅପଲକ ଆଖି ଭିଜିବ ହୋଇ ଆତୁର। ଲିଭି ଆସୁଥିବ ଚିହ୍ନା ସମୟରୁ ଶେଷ ପ୍ରଣୟ ବଂଶୀର ସ୍ୱର। ଏତିକି ହିଁ କଥା ମୋର, ଦୀପ ଲିଭିବାଟା ଥୟ ଏଠି ଜାଣ, ଅନ୍ଧାରକୁ କାହିଁ ଡର। ତୃପ୍ତି। ଅନ୍ଧାରକୁ କାହିଁ ଡରେ? ଅନ୍ଧାରକୁ ଡର ଏଇଥିପାଇଁ, ବିରହ ଯେବେଠୁ କୁଣି ଆମ ଘରେ, ବିରହ ଯେବେଠୁ କୁଣି ଆମ ଘରେ, ସେବେଠୁ ଜଳିନି ବତୀ। ବିରହ ଯେବେଠୁ କୁଣି ଆମ ଘରେ, ସେବେଠୁ ଜଳିନି ବତୀ। ଅନ୍ଧାର ଅଳନ୍ଧୁ ଚାରିଆଡ଼େ ଝୁଲେ, ଅନ୍ଧାର ଅଳନ୍ଧୁ ଚାରିଆଡ଼େ ଝୁଲେ। ଯେମିତି ତୁ ଅବା ତୋର ସ୍ମୃତି, ଯେମିତି ତୁ ଅବ ତୋର ସ୍ମୃତି। ସ୍ୱାଗତିକା, ଆକାଶ ବି ବୋଝ, ଆକାଶ ବି ବୋଝ ମଥା ଉପରେ ଲୋ, ଆକାଶ ବି ବୋଝ ମଥା ଉପରେ ଲୋ। ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଥକି ଗଲେ, ନୀଡ଼ ବାନ୍ଧିବା ବି କେଡ଼େ କଷ୍ଟ ସଖୀ, ନୀଡ଼ ବାନ୍ଧିବା ବି କେଡ଼େ କଷ୍ଟ ସଖୀ। ବତାସି ପବନ ହେଲେ, ବତାସି ପବନ ହେଲେ। ଆହା, କବିଙ୍କର ଅନ୍ଧାର ଆଉ ବତାସକୁ କେତେ ଡର। ସତରେ କ'ଣ ପକ୍ଷୀ ବତାସକୁ ଡରେ? ନାମ ଆଖି ଆଖି ଜାଳିଦିଏ ଆଲୁଅ ତମର, ଆଖି ଜାଳିଦିଏ ଆଲୁଅ ତମର, ତୋର ଅନ୍ଧାରକୁ କାହିଁ ଡର। ଦୀପର ଆଲୁଅ ବେଇମାନ ଏଠି ଧରା ପକାଏ ନିଜ ପାପ ପୁଣି ଗୋପନର, ଧରା ପକାଏ ନିଜ ପାପ ପୁଣି ଗୋପନର। ବତାସ ଆକାଶ ସବୁ ଭେଦିଯିବ ପକ୍ଷୀ, ବତାସ ଆକାଶ ସବୁ ଭେଦିଯିବ ପକ୍ଷୀ। ବିଶ୍ୱାସର ଡେଣାଟିଏ ଥିଲେ, କେମିତି ଗଢ଼ିବ ନୀଡ଼ କହ ମତେ, କେମିତି ଗଢ଼ିବ ନୀଡ଼ କହ ମତେ। କିଏ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଲେ, କିଏ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଲେ। ୟା ପରବର୍ତ୍ତୀ ଥାକ ସୁମିତ ଆରମ୍ଭ କରିବେ। ଏଇଟା ଶେଷ ଥାକ। ଶେଷ ଥାକରେ ମୋଠୁ ଆରମ୍ଭ। ମୋ ପରେ ପ୍ରଣୟ ଭାଇ ଶେଷ କରିବେ, ପିତାମହ ସିଏ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ, ଆମେ ଚିଚେଲା ଚମଟା। ମୋ ପରେ ତୃପ୍ତି, ରାଞ୍ଚି ଯିବ ବୋଲି ତରତର। ପିଠିରେ ଆଷାଢ଼ ନାଉ ସାଜିଛି,
ପିଠିରେ ଆଷାଢ଼ ନାଉ ସାଜିଛି ଶ୍ରାବଣ ଶୋଇଛି ଆଖିରେ। ପିଠିରେ ଆଷାଢ଼ ନାଉ ସାଜିଛି ଶ୍ରାବଣ ଶୋଇଛି ଆଖିରେ। ସବୁ ସପନକୁ ଭଡ଼ାରେ ଦେଇଛି ନିଦ ନାହିଁ ଆଉ ଆଖିରେ। ସବୁ ସପନକୁ ଭଡ଼ାରେ ଦେଇଛି ନିଦ ନାହିଁ ଆଉ ଆଖିରେ। ଭଲରେ କେବେ ପାରିନି କହି ମୁଁ ଭଲ ପାଇଛି କେତେ। ଭଲରେ କେବେ ପାରିନି କହି ମୁଁ ପାଇଛି ଭଲ କେତେ। ତମକୁ ତମଠୁ ଶୁଣିଲା ପରେ ଆଉ ସାହସ ନାହିଁ ଏତେ। ତମକୁ ତମଠୁ ଶୁଣିଲା ପରେ ଆଉ ସାହସ ନାହିଁ ଏତେ। ବଉଦ ଖଣ୍ଡେ ମୁଁ ଅଲୋଡ଼ା ଆକାଶେ ଗୁମୁରି ଗୁମୁରି ରୁହେ। ବଉଦ ଖଣ୍ଡେ ମୁଁ ଅଲୋଡ଼ା ଆକାଶେ ଗୁମୁରି ଗୁମୁରି ରହେ। ନୀଳ ଲୁହ ଧରି ନୀଳ ଦରିଆରେ ହାଉଲେ ଯାଇ ବହେ। ନୀଳ ଲୁହ ଧରି ନୀଳ ଦରିଆରେ ହାଉଲେ ଯାଇ ବହେ। ପାପୁଲିର ଏ ତିଳ ଚିହ୍ନଟା ମୋତେ ଅନେଇ ଖତେଇ କହେ। ପାପୁଲିର ଏ ତିଳ ଚିହ୍ନଟା ମୋତେ ଅନେଇ ଖତେଇ କହେ। ତତେ ମୁଁ କେବେ ପାଇପାରିବିନି ଦେଖେଇ ଦେଖେଇ କୁହେ। ତତେ ମୁଁ କେବେ ପାଇପାରିବିନି ଦେଖେଇ ଦେଖେଇ କୁହେ। ଶେଷ ଦୁଇ ଭାରି ଦୁଃଖ ମୋର ଏତିକି ଯେ ତୁ ମୋ ଦୁଃଖ ଜାଣିଲୁ ନାହିଁ। ଦୁଃଖ ମୋର ଏତିକି ଯେ ତୁ ମୋ ଦୁଃଖ ଜାଣିଲୁ ନାହିଁ। ଏ ପୋଡ଼ା କଲମ ସବୁ ଲେଖିଦେବ ଦୁଃଖ ଲେଖିବ ନାହିଁ। ଏ ପୋଡ଼ା କଲମ ସବୁ ଲେଖିଦେବ ଦୁଃଖ ଲେଖିବ ନାହିଁ। ବା କବି ଦୁଃଖ ଲେଖିଛନ୍ତି କି ନା ନାହିଁ ମୁଁ କାଉଣ୍ଟର କରିଛି ଏ କବିତା ଦେଖିବେ। ମୋ ଭାଇ କି କାଉଣ୍ଟର କରିଛି। ତୋ କଲମ ବି କାନ୍ଦେ, ତୋ କଲମ ବି କାନ୍ଦେ କବି, ତୋ କଲମ ବି କାନ୍ଦେ କବି ତୋ ଆଖି ପରି ରାତିରେ। ତୋ କଲମ ବି କାନ୍ଦେ କବି ଆଖି ପରି ରାତିରେ। କେତେ ଦୁଃଖ ଅକ୍ଷରରେ ଫୁଟିଛନ୍ତି କାଗଜକୁ ପଚାରେ, କାଗଜକୁ ପଚାରେ। ଏମିତି କିଏ ଅଛି, ଏମିତି କିଏ ଅଛି ମାଟିରେ ଯାର ଦୁଃଖ ଜମା ନାହିଁ। ଏମିତି କିଏ ଅଛି ପାଖରେ ଯିଏ ଦୁଃଖ ବାଣ୍ଟି ନାହିଁ। ଏମିତି କିଏ ଅଛି ପାଖରେ ଯିଏ ଦୁଃଖ ବାଣ୍ଟି ନାହିଁ। ତୁ ତୁ ମୋର ଏମିତିକା ସୁନେଲି ଦୁଃଖଟେ। ତୁ ମୋର ଏମିତିକା ସୁନେଲି ଦୁଃଖଟେ ପଦକ ପରିକା ଝୁଲୁଥାଉ ବେକରେ। ତୁ ମୋର ଏମିତିକା ସୁନେଲି ଦୁଃଖଟେ ପଦକ ପରିକା ଝୁଲୁଥାଉ ବେକରେ। ତୋ ପାଇଁ କି ଲକ୍ଷ ଥର ଅଶ୍ରୁ ସ୍ନାନ ବେଳେ ମୁଁ ଗଢ଼ି ହୁଏ ଯୋଡ଼ି ହୁଏ ତୋରି ସ୍ପର୍ଶରେ। ଗଢ଼ି ହୁଏ ଯୋଡ଼ି ହୁଏ ତୋରି ସ୍ପର୍ଶରେ। ଥରେ ଗୋଟିଏ ମୋର ଯିଏ କବି ବରିଷ୍ଠ କବି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଆଦର୍ଶ ବୋଲି ଭାବେ ଶକ୍ତି ସାର୍ କହିଥିଲେ କି ତୃପ୍ତି ଦୁଃଖକୁ ନାନ୍ଦନିକତା ଦେଇପାରେ ଗୋଟିଏ ଧାଡ଼ିରେ କହିଥିଲେ। ତ ସେଇଥିପାଇଁ ଏଇ ଧାଡ଼ିଟା ସାର୍ଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରୁଛି। ଦିନ ଏଠି ମୂଲ୍ୟହୀନ ଯଦି ରାତି ନାହିଁ ପାଖରେ। ଦିନ ଏଠି ମୂଲ୍ୟହୀନ ଯଦି ରାତି ନାହିଁ ପାଖରେ। ତୃପ୍ତି ଦୁଃଖକୁ ବି ନଚାଏ ଚର୍ଚ୍ଚା ହୁଏ ସହରେ, ଚର୍ଚ୍ଚା ହୁଏ ସହରେ। ତୃପ୍ତି ଦୁଃଖକୁ ନେଇ ଅନେକ କଥା କହିଲେ। ତୃପ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ଏଇ କେଇ ପଦ। ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ ତୃପ୍ତି, ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ କବି। ଏଠି ବି ପ୍ରେମର ନଈଟେ ବହେ। ଚହଲେଇ କିଏ ଚାଲିଗଲା ପରେ ଖାଲି ଯା ଛାତିର ଅତରା ଖସେଇଯାଏ। ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ, ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ କବି। ଏଠି ବି ଆକାଶ ସଜେଇ ହୁଏ। ଜହ୍ନର କ୍ଷେତକୁ କଳଙ୍କଟେ କହି କେଉଁ ପ୍ରେମିକ ଯେ କବିଟେ ହୁଏ। ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ, ଦୁଃଖ ବୋଲି ଏଠି କିଛି ନାହିଁ କବି। ଏଠି ବି ରାତିଟେ ଚହଟୁଥାଏ। ରାତି ଶେଷେ ଯଦି ଝଡ଼ିଯାଏ ସିଏ ତୁମ ଶୁଷ୍କ ଆହାପଦେ କିଛି ନଥାଏ। ତୁମ ଶୁଷ୍କ ଆହାପଦେ କିଛି ନଥାଏ। ୟାକୁ କ'ଣ ତୁମେ ଦୁଃଖ କୁହ ତୃପ୍ତି? ୟାକୁ କ'ଣ ତୁମେ ଦୁଃଖ କୁହ କବି? ଏଇ ତ ଜୀବନର ଛବି ସମୟ ଦେହେ, ଏଇ ତ ଜୀବନର ଛବି ସମୟ ଦେହେ। ଜାଣିପାରିଲନି କେମିତି ଯେ ତୁମେ ଏହା ଆମ କାହାଣୀର ପ୍ରତିଶବ୍ଦଟି। ସ୍ୱାଗତିକା ଦୁଃଖକୁ ନେଇ। କବି ତମେ ଏଡ଼େ ମିଛୁଆ, କବିତା ଲେଖୁଛ ପୁଣି କହୁଛ ଦୁଃଖ ନାହିଁ। କେମିତି ଲେଖୁଛ କବିତା? ଦୁଃଖ ବା ନଥିଲେ କେମିତି ବୁଝନ୍ତୁ ସୁଖ କେଡ଼େ ଗହ ଗହ। ଦୁଃଖ ବା ନଥିଲେ କେମିତି ବୁଝନ୍ତୁ ସୁଖ କେଡ଼େ ଗହ ଗହ। ଦୁଃଖ ଅଛି ବୋଲି ସିନା ଏଡ଼େ ଆପଣାର ଦିଶେ ସୁଖର ମୁହଁ। ଦୁଃଖ ଅଛି ବୋଲି କବି କବିତା ଲେଖୁଛି। ଦୁଃଖ ଅଛି ବୋଲି କବି କବିତା ଲେଖୁଛି ନିଜକୁ ଚିପୁଡ଼ି ଦେଇ। ସୁଖ ଲେଖି ହେବ କବିତାରେ ପୁଣି ତାର ଏମିତି କଲିଜା କାଇଁ। ସୁଖ ଲେଖି ହେବ କବିତାରେ ପୁଣି ତାର ଏମିତି କଲିଜା କାଇଁ। ଦୁଃଖ ନାହିଁ ବୋଲି କେମିତି କହୁତୁ କବି କେମିତିକା କଥା ଇଏ। ଦୁଃଖ ନାହିଁ ବୋଲି କେମିତି କହୁଛୁ କବି କେମିତିକା କଥା ଇଏ। ଜୀବନ ଯାକ ତ ଜଳି ଜାଳୁଥାଏ ଦୁଃଖର ଦିହୁଡ଼ିଟିଏ। ଜୀବନ ଯାକ ତ ଜଳି ଜାଳୁଥାଏ ଦୁଃଖର ଦିହୁଡ଼ିଟିଏ।
ସମୟର ସବୁ ପାଦ ଚିହ୍ନ ଯେବେ ମୋତେ ଲେଖିବ ପ୍ରଶ୍ନର ଚିଠି। ସମୟର ସବୁ ପାଦ ଚିହ୍ନ ଯେବେ ମୋତେ ଲେଖିବ ପ୍ରଶ୍ନର ଚିଠି। ଉତ୍ତରରେ ତାକୁ ଲେଖିବି ତୁମର ପ୍ରିୟତମ ଦୁଃଖଟିଏ, ତୁମର ପ୍ରିୟତମ ଦୁଃଖଟିଏ। ଶେଷ ଦୁଇ ଧାଡ଼ି। ଏପାଖେ ଜୀବନ ସେ ପାଖରେ ପୁଣି ମୃତ୍ୟୁର କଅଁଳ ଦେହ। ଏପାଖେ ଜୀବନ ସେ ପାଖରେ ପୁଣି ମୃତ୍ୟୁର କଅଁଳ ଦେହ। ଦୁଃଖ ନ ଆଉଟି କିଏ ସେ ଗଢ଼ିଛି କବି ସୁଖର ଗହଣା କହ। କିଏ ସେ ଗଢ଼ିଛି କବି ସୁଖର ଗହଣା କହ। ପିତାମହଙ୍କଠୁ ଆରମ୍ଭ, ବର୍ତ୍ତମାନ ପିତାମହଙ୍କ ଠାରେ ଶେଷ ହିଁ ହବ। ପ୍ରଥମେ ତ କ୍ଷମା ମାଗିବି, କଥାଗୁରା ମୋର ହଜମ ହେଲା। ଥରୁଟିଏ ପ୍ରେମ ହେଲାନି ଯେ ଦୁଃଖର ଏତେ ଚାହିଦା ନୁହେଁ। ବିରହର ଏତେ ଅର୍ଥହୀନ ଅର୍ଥ ବାହାରିବ। ମୁଁ ଟିକେ ନୁହଁ, ଦେଖିବା କ'ଣ ହଉଛି। ସମୟ ସାଥିରେ ଲିଭି ଲିଭି ଯାଏ ଜୀବନ ଶୈଳୀଟା ମୋର। ସମୟ ସାଥିରେ ଲିଭି ଲିଭି ଯାଏ ଜୀବନ ଶୈଳୀଟା ମୋର। ବାଦ ବିବାଦରେ ପୋଡ଼ି ହେବ କି ମୋ ମନର ମୁକୁତା ହାର। ବାଦ ବିବାଦରେ ଯୋଡ଼ି ହେବ କି ମୋ ମନର ମୁକୁତା ହାର। ବିନା ମିଳନରେ କେମିତି ବା କହ ଚୁମିବି ବିରହ ଦୁଃଖ। ବିନା ମିଳନରେ କେମିତି ବା କହ ଚୁମିବି ବିରହ ଦୁଃଖ। ପକ୍ଷୀ କିବା ଛୁଏଁ ଆକାଶର ବୁକୁ ନଗଢ଼ି ନିଜର ନୀଳ। ଦେଖି କହିବାକୁ ଅନେକ ଆଖିରେ, ଯେଉଁମାନେ ସେ ପକ୍ଷୀ ଜାଣିନାହାନ୍ତି, ଏଇ ଭୁଲ ଭାଲ ଅର୍ଥ ବାହାରିବ ସବୁ। ଦେଖି କହିବାକୁ ଅନେକ ଆଖିରେ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନର ଝଡ଼। ଯିଏ ଯାହା କହୁ ଯାଏ ଆସ କେତେ, ମୁଁ ମାତାଲିଟେ ଝୁମିବାର। ବିନୁ ସ୍ୱାଗତିକା ସୁମିତି ତୃପ୍ତି ଏମିତି ଦେଖିଛି କେତେ। କେହି ଜାଣନ୍ତିନି ମୁଁ ମୋ ପକ୍ଷୀ, କେହି ଜାଣନ୍ତିନି ମୁଁ ମୋ ପକ୍ଷୀ, ମୁଁ ନୀଳଟିଏ ଆକାଶର। ଘୋଷାଡ଼ି ଦେଲ। ଏଠି ଆମର ଏଇ ପର୍ଯ୍ୟାୟ ସରିଛି। ତୃପ୍ତି ରାଞ୍ଚି ଯିବାକୁ ବି ବ୍ୟସ୍ତ, ତେଣୁ ବେଦ ଭାଇଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ସେ ଆମକୁ ବିଦାୟ ଦେବେ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଆଗକୁ ନେବେ। এই କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏତେ ଭଲ